जय जोहार, नमस्कार संगवारी हो, आप सबो संगवारी मन ला किरण राजू ब्लॉग चैनल और मोर नवा वीडियो में बहुत बहुत स्वागत हेवे। त संगवारी हो, आप मन देख सकत हो पीछे में मसाला बनत हेवे और हमन के घर तैयार होत हे ओकरे बर। और संगवारी हो, आज आप मन ल मैं बताहूँ कि हमर घर में अभी चलत रहिसे नवा घर के काम और अभी काम ह चलतेच हे। बाकी आप मन ल दिखाहूँ कि कौन कौन सा काम हो चुकिस हेवे और का का काम अभी बाकी हेवे ते सब ला। तो बने रहो हमर ब्लॉग वीडियो में, आगे के वीडियो में आप मन ल सारा जानकारी दिहां मैं। और मैं खड़े हूँ संगवारी हो गली में, एहे दे, और हमन के गली हरे। तो अभी हमन घुसबो थोड़ा कन देर बाद गली के अंदर में। पता नहीं कौन लड़की गिसे देखत रहिसे ब्लॉग बनाथे कहिके। और ना भैया हा, मतलब मोर मंझला वाला भैया मसाला वगैरह ला बनाइसे, सुबह से बना के रखे रहिन हेवे और ले लेके जात हेवे, माँ भी लेके जात रहिस हेवे। प्लस ऊपर में ना, ऊपर में आप मन देख सकत हो, ओई दे चढ़िस हे भैया हा, बड़े वाले भैया हा चढ़े हेवे ऊपर में, और चाचा भी चढ़िस हे, काम करत हे जोन हा। तो चलो संगवारी हो, आगे के वीडियो आप मन ल दिखाहूँ मैं हर। ए हरे हमन के गली, और देख सकत हो आप मन ह ऊपर आन के ढला गिस हेवे। और ना संगवारी हो, यही जगह हमन बनाथन खाना, काबर के ना आंगन में ना बहुत बारिश होत रहिस ना, जेकर सेती ना बिल्कुल भी नहीं बनत रहिस हे खाना वगैरह बनात, ओकरे सेती हमन यही डहार में बनाथन खाना ला। एते हमन के ए हरे आंगन, एक मिनट दिखात हूँ। एते ए हरे आंगन, और दे ईंटा मन ह गदवाइस हेवे बहुत सारा, और ए दे अउ भी ईंटा हवे, ये सब ला हमन डोहारे हवन और बनत नहीं जात। देख सकत हव आप मन कैसे होइसे, और दे ऊपर ह ढला गिसे, ओमे ना सामान वगैरह रखना हे, ओकरे बर माँ ह ना ऊपर में ओला ना ओसने ढलवा दिस हे संगवारी हो, ताकि ना ओमन सामान जो भी रखे के सामान रथे, जो ज़्यादा रथे, मतलब कि बर्तन भाड़ा हो गे, कुछ भी हे, वो सब सामान ऊपर में रखे हे। हो, ये जगह रहिस मोर चूल्हा हा, ओला हटा के वो गली में रख दे हन, काबर कल ना बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा पानी गिरत रहिस। देख सकत हो, टाई बीम घूम गिसे, ओकर साथेच में, मतलब हमन के गली के ऊपर जो बने रहिस ना छज्जा, ओकर साथ में ही ना ये सब टाई बीम वगैरह सब घूमिस हेवे और सब अंगत के दीवाल हर भी उठ गिस हेवे। तो चलो आगे के वीडियो आप मन ल दिखात हूँ, बने रहो ब्लॉग में। और हमर रूम और माँ वाला रूम हरे, और यही डहार बनही संगवारी मोर किचन हर, सबसे आंगन के लास्ट में यही डहार में यही जगह बनही, काबर कि ये जगह नाली हेवे ना, जेकर सेती मतलब बर्तन वगैरह मांजे के जो चेम्बर रथे ना, पानी जाए के, वो सब हर नाली से ही होके चले जाए करके मैं ना यही जगह ला चुने हूँ कि यही जगह बनही मोर किचन ह। और ये साइड तो बाथरूम हरे, आप मन ल पता ही। तो चलथन दूसरा रूम में। देख सकत हो आप मन, कल ना अब्बड़ पानी गिरे रहिस, ओकरे बर ये जगह भरा हेवे एकदम पानी ह। और दूसरा वाला रूम में घुसत हन संगवारी हो, और एकर तो टाई बीम वगैरह घूम गे रहिसे, बाकी ना अंदर में ना छज्जा लेवल होत हेवे। दिखात हूँ आप मन, ये हरे पांडु मन के रूम। वही दे भैया मन करत हे। ओ, ए साइड के दीवाल हर और किचन साइड के दीवाल हर उठ गिस हेवे। ते चाचा और भैया चढ़िस ऊपर में, और पानी गिरत रहिस ना, ओकरे बर हमन ना पलंग ला एती साइड में रख दे हवन। चलो, ए दे डुग्गू बंदर जैसे दिखत हे। ए साइड हर भी होही, ए साइड ह नहीं होइस हेवे और ए साइड ह नहीं होइस हे। बाकी आगे में जो हे मोर, ओहर हो गिस हेवे, ओकर मतलब चुनाई हो गिस हेवे। और ईंटा ला ना हमन ना काफी दिन से डोहारत हन संगवारी हो, 3-4 दिन से ईंटा डोहारे हन, रेता डोहारे हन, गिट्टी बालू सब ला डोहारे हन। और आंगन में कुछ ईंटा ह रखा हे, कुछ ईंटा ओइच में रखा हे, और आज इतना रेता हर भी गिरिस हेवे, जेन ला ना हमन अभी शाम टाइम जब थोकन ऐसे धूप ह कम होही ना, तो फिर जाके लाबो सब झन। काबर कि शाम के ऐसे 7 बजे से लेके, जब काम ह बंद हो जाथे एती के शाम के, तो 7 बजे से लेके ना हमन संगवारी हो ऐसे 9-10 के बजे ले डोहारथन। और दिन में तो एती के काम ह चलत रहिथे हमन के, ओकरे सेती समय नहीं मिले ना जल्दी से डोहारे बर। और लगातार काम ह चलतेच हे ना संगवारी हो, ओकरे सेती ना, का बोलथे, मतलब जल्दी जल्दी काम ला निपटाथन, काबर कि बारिश ना चालू हो जाही ना, त फिर ओकर बाद समय ही नहीं मिले। फिर काम वाम के लिए बहुत ज़्यादा परेशानी होही। सोए वोए के जगह ही नहीं है ना संगवारी हो, सिर्फ दो ठो रूम है, माँ वाला रूम और हमर वाला रूम, जेमे ना मतलब एक ठो रूम में तो लोग लइका माँ मन और दीदी भैया मन करके सोथे, और हमर वाला रूम में भी जब ज़्यादा पानी गिरथे तब लइका मन ला यहाँ लेके आ जाथन हमन। और ओकरे सेती ना मतलब बिल्कुल भी बन नहीं पाथे, बारिश की वजह से ज़्यादा परेशान है। पिछला बारिश में ही तो हमन के जो घर है ना, मिट्टी वाले घर, वो ह ना टूट गे रहिस हवे, फाट गे रहिस हे, और ना म्यार वगैरह सब बोजा गे रहिस हे। हाँ नी पांडू, ए दे पांडू पुचकी, पुचकी के दांत टूट गिस हे संगवारी हो, देख सकत हा आप मन हर। और ए दे हे रूही, केड़ी, जय जोहार कर संगवारी मन ला। जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। ए दे मोर बंदर। जय संगवारी हो। बोले नहीं जाने। हंसत हवे सब झिन। जम्मो लइका मन संगवारी हो। और ना, हाँ, अभी ना थोड़ा कन देर बाद ना मैं हर भी काम वगैरह, मतलब ईटा वगैरह डोहारे के चालू करिहूँ। ऐसे ब्लॉग बनाए बर ही मैं ह थोड़े से समय निकाले हूँ आप मन के लिए। बाकी ओ दे भैया का करत हे पता नहीं। देख सकत हो एकदम ज़्यादा ईटा हे जो गदवाए हेवे, और रेंगे के भी डाहर नहीं हेवे ना, एकदम थोड़े से हेवे बस। ये सब ह पटही संगवारी हो। अभी ना वो मिस्टर जी है ना दो तीन गाड़ी ना मिट्टी ला भी ला के रख दिस हे। बाकी ना अभी ना बिल्कुल भी समय नहीं है कि हमन माटी ला ला के रखतेन, मतलब पाटतेन एती ला। एती के काम ह जब खत्म हो जाए ना, ओकर बाद ही ये सब ला पाटबो हमन। पहले तो हमन के छत ह ढला जही, और वो दिन बहुत ज़्यादा खुशी के बात रही। हमन इतना ज़्यादा परेशान हन बारिश से, और अभी 2-3 दिन से बारिश होइस हे ना, पानी गिरिस हे, जेकर सेती ना एकदम सोए वोए बर और खाना वगैरह बनाए बर बहुत ज़्यादा परेशानी होइस हे। तो हमन के लिए बहुत ज़्यादा खुशी के बात होही संगवारी, जब हमन के घर ढलाई हो जाही। अभी तो एमे ढला गिस हे, त एक चीज़ से राहत हे, खाना वगैरह बनाए ला, ए मेर बना लेथन एदे। यही जगह में आप मन ला अच्छा से नहीं दिखत होही, अंधियार है ना, एकर टॉर्च वगैरह जला के रात में खाना बनाथन। कल रात में तो ऐसे ही बनाए रहे हन। आज ही कल, मतलब कल के दो गाड़ी गिरे रहिस, बट एक गाड़ी हमन ले आने रहे हन और एक गाड़ी ह अभी भी बचे हवे और रेता ह तो आजेच गिरिस हे। तो देख सकत हो आप मन गिट्टी ला। रात में ना संगवारी हो बनथे, रात में ही मतलब डोहारथन ना तो वीडियो ला बनात नहीं बने, जेकर सेती ना मैं ना नहीं बनाऊँ वीडियो। काबर कि रात में एकदम धुंधला धुंधला दिखाई देथे, कुछ भी अच्छा से दिखाई नहीं दे, ओकरे वजह से। कहाँ जात हे जी? दुकान। हाँ, चला, अच्छा से जहाँ, हाँ। हाँ, तो देख सकत हो संगवारी हो, एदे हमन के रेता हरे वे, और एदे बहुत सारा ईटा, एती भी रखाइस हे, एदे कतना सारा ईटा और रेता हर हेवे। अब सीधा 6-7 बजे तो हमन डोहारबो। सब ला लेके जाना है अंदर। रेता है ना, अब ऐसे पानी गिरही त पूरा फैल के ना, वो साइड नाली है आगे में, देख सकत हो आप, नाली है आगे में, तो सब बहा के ओइंगा चले जाही संगवारी हो। ओकरे सेती ना हमन ला ना रात में ही ढोए ला पड़ही। तो कैसे लगे संगवारी हो हमन के घर, नवा घर के जो बुता करत हे तेन हर आप मन ला, और काकर काकर नवा नवा घर बनथे संगवारी हो, कमेंट करके बताइहा मोला।